का हो का भाई मुंह लटका के ऐसे काहे बैठल बाड़ा? पूछ मत भाई, बहुत परेशान बाने। कादूनी है लाइव चैट के जवन नया ड्रामा चालू भइल बा न, ऐसे बहुत परेशान बाने। बात का बा साफ साफ बतावा ना। सुन, आजकल के नारी भइली डिजिटल भिखारी, ओही से पिटाइल बावे महलया टारी। डिजिटल भिखारी ई का होला हो? आजकल के नारी भइली डिजिटल भिखारी, ओही से पिटाइल बावे महलया टारी। माने ऑनलाइन भी मांगतिया। अच्छा अच्छा, और ही सुन अभी बाकी बा। मेकअप मार के सवरिया जैसे लागेले लागेले अरे लागेले। और ही का करेले के मरवे पर लहंगा टांगेले, लाइव में सुपर चैट मांगेले। थोड़ा थोड़ा समझ में आवता। हनो हाँ और ही का करतिया। सुपर चैट करिले त मेंबरशिप कहेले, मर्द के छोड़ खाली ऑनलाइन रहेले। अरे बाप रे, अतने ना सुपर चैट करिले त मेंबरशिप कहेले, मर्द के छोड़ खाली ऑनलाइन रहेले। देखता न एको घाट के नहीं छोड़ले हमरा के बा कैसन डिटेल सब जाने ले अरे जाने ले। के मरवे पर लहंगा टांगेले, लाइव में सुपर चैट मांगेले। तू ये का करे कोई रहा? अरे विकी भाई के देन है कि हम फंस गए जाके। और का आगे होता देखो। शिवानंद मौर्य मारे लगा भी, राजू भोजपुरिया के देखावतिया ना भी। बुझ गई तू यही खातिर कोई रहा। शिवानंद मौर्य मारे लगा भी, राजू भोजपुरिया के देखावतिया ना भी। एकरी हे कारा धारा बनल बा। सब गलती तोहरे बा। बानी के तने पानी में हमके पांगेले अरे पांगेले। के मरवे पर लहंगा टांगेले, लाइव में सुपर चैट मांगेले। अतना दिन दशा बाउर हम ना जानने के हमार हो जाई। का करबे तोर नसीबे ऐसन बा।